थौं झी सहलह व्यक्त यानागु खँ चाहिँ छु धकाः धाःसा, नेपाल भाषा एकेडेमी भाषा, साहित्य, लिपि, संस्कृति, संगीत, कला, उलि जक ख्यलय् मखु, उयां नं चाहिँ तःजिक, तःप्याक, मेमेगु नं ख्यलय् एकेडेमी प्राज्ञिक चाहिँ मतलब ज्या झीसं यानावनेमाः धकाः धइगु नेपाल भाषा एकेडेमीया छगू चाहिँ अन्डरस्ट्यान्डिङ खः, मान्यता खः। आः झी नेवाःतय् दथुइ ल्याखं स्वल धकाः धाल धाःसा सलंसःगु खलः पुचःत दु। तर अप्वः धइथें खलः पुचःत, साहित्यिक खलः पुचःत, लिपि सम्बन्धी खलः पुचःत, संस्कृति सम्बन्धी खलः पुचःत, जात्रा पर्व सम्बन्धी खलः पुचःत, अनं वयाः बाजं गुथि अज्याःगु खलः पुचःत दु होला। अले वया कथं चाहिँ नेवाः धकाः धइगु झीगु समुदाययात झीगु देय् दुने नं नेवाःयात म्हसीकेगु कथं चाहिँ चर्चा जुइबलय् पत्रपत्रिकाय् जुइमा, विद्वान एकाडेमिक वा स्कलरली चाहिँ चर्चा जुइबलय् जुइमा, वा अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् विदेशी विद्वानतय्सं नं नेवाःतय् विषयलय् चाहिँ थुइकीबलय् चाहिँ नेवाःत धइपिं ला सांस्कृतिक गतिविधिया चाहिँ सृजकपिं खः। थुपिं बाजं थाय् सः, थुपिं प्याखं ल्हुइ सः, म्ये हाले सः, थुपिन्के नखः दु, थुपिन्के देगः दु, थुपिन्के चखःत दु, थुपिं भ्वय् नये सः, बांबांलाःगु वसः पुने सः धकाः नेवाःतय्त चाहिँ म्हिगः ब्रायन हडसनंनिसें कयाः, ह्यामिल्टनंनिसें कयाः, सिल्भान लेवीनिसें कयाः आदि विदेशी विद्वानतय्सं होला, सुनीति कुमार च्याटर्जीया धकाः धाः, आदि आदिपिन्सं नेपालय् दुने नं चाहिँ बाबुराम आचार्यनिसें कयाः मेमेपिं संस्कृतिविद्तय्सं नं झी नेवाः समुदाययात चाहिँ न्ह्यब्वइबलय् वा वय्कःपिन्सं थुइकाच्वंगु चाहिँ छु धाःसा नेवाः समुदाय धइगु छगू कल्चरल चाहिँ मतलब चाहिँ कम्युनिटी खः, सांस्कृतिक कम्युनिटी खः धकाः चाहिँ थुइका वयाच्वंगु। अले झीसं नं उखे झीसं गर्व यानाच्वनागु दु का नि। ओहो, झी ला थुलि कल्चर दुपिं। झीसं वला गैर नेवाःतय्सं खँ ल्हाइबलय् नं झीसं ला, जिमिगु भ्वय् गय् च्वं, लाय् जक ग्वःता जुइ दु। जिमिगु बाजं गुलि दु। वला हरेक चाहिँ मतलब चाहिँ नखःबलय्, हरेक चाहिँ महिनाबलय् थःथःगु कथं विभिन्न कथं म्ये हालेगु झीगु ऋतु म्येत दु, प्याखं गुलि दु, चर्या प्याखं गुलि दु धकाः झीसं नं थःत प्रोजेक्सन याइबलय्, एज ए कम्युनिटी नेवाः प्रोजेक्सन याइबलय् झीसं नं चाहिँ छु धकाः धाःसा एज if cultural community या जक खः, झी हेरिटेज या जक हे नेवाःत चाहिँ दुपिं खः धकाः झीसं नं उखे आत्मसन्तुष्टि याना वयाच्वनागु दु। झीसं थुइका वयाच्वनागु दु मला। म्हिगः चाहिँ झी पुर्खापिन्सं धाय्‌के झी विद्वानपिं धर्मादित्य धर्माचार्यनिसें धयादिसँ, वा लिपा वये धुंकाः चाहिँ सिद्धिदास धयादिसँ, मला प्रेमबहादुर, चित्तधर हृदय, कमल प्रकाश मल्ल, वा पद्मरत्न, मला अन तक थ्यनीबलय् नं मोस्टली झी चाहिँ कल्चरल, ल्याङ्ग्वेज, लिटरेचर, हेरिटेज आदि जक झी चाहिँ थःत ब्वयेगु, थुकथं चाहिँ झी चर्चा यायेगु, सफू पिहां वःसां नं अज्याःगुलिं पिहां वइगु, वला गतिविधि जूसां उके त्यंछ्वल। तर झीसं गहन रूपमा बिचाः यायेबलय् चाहिँ खः ला ले, झी थुलि हे दुने जक सीमित खः ला? झी भ्वय् जक नइपिं, प्याखं जक ल्हुइपिं, म्ये जक हालीपिं, बाजं जक थाइपिं, जात्रा जक याइपिं, झीके नेवाःतय्के दुगु पति ज्ञान धइगु थुलि हे जक खः ला धकाः धायेबलय् झीगु चाहिँ मतलब चाहिँ गु नेवाःतय्गु चाहिँ प्राचीन कालंनिसें आःतकया चाहिँ झीसं गतिविधि चाहिँ थुइका वयेबलय् ला मखु, उलि जक ला मखु। नेवाःत धइपिं ला उलिसिबें नं व्यापक, उलिसिबें नं विस्तृत, उलिसिबें नं विविधता दुगु पति, सम्भवतः नेपालय् दुने दुगु पति गुलि नं कम्युनिटीत दु, व कम्युनिटी मध्ये दकलय् मध्ये डाइभर्स, दकलय् मध्ये चाहिँ मतलब उन्नत, दकलय् मध्ये चाहिँ मतलब चाहिँ ज्ञान चाहिँ भण्डार दुगु पति चाहिँ कम्युनिटी खः। अय्‌जूगुलिं आः वयाः झी चाहिँ मतलब चाहिँ छगू आन्दोलन यानाः थ्व अवस्थाय् थ्यने धुंकाः झीसं भतिचा झीगु गतिविधियात भचा न्हूगु पति डाइमेन्सनय्, न्हूगु आयामय्, न्हूगु क्षितिजय् झीसं बिचाः यायेमाः। अले व कथं नं झीगु चाहिँ गतिविधि न्ह्यःने यंकेमाः। झीसं चाहिँ थ्व गतिविधि चाहिँ व्यापक यंकेमाः। अले उलि जक मखु, आः झीसं छगू कथं चाहिँ व धाइ नि, अभिमानया रूपय् मखु, तर चाहिँ मतलब स्वाभिमानया रूपय् चाहिँ झीसं छु धायेमाः धाःसा, नेवाःतय्‌के बाजं थायेगु कला नं दु, प्याखं ल्हुइगु चाहिँ मतलब झीके सीप नं दु, नखः दु, चखः दु, जात्रा दु, बाजं दु, मला, कला कौशल आदि दु। तर एपार्ट फ्रम that, वया अप्वः झीके ज्ञान नं दु, झीके नलेज नं दु, झीके बौद्धिकता नं, स्कलर, मला, झीके विजडम नं दु, होला। व खँ झीसं खँ ल्हानाच्वनागु। मला, सञ्जय बाज्यापिसं चाहिँ खँ ल्हाइबलय् चाहिँ, मला, काथि प्याखंया खँ ल्हाइ, काथि प्याखं प्रिजर्भ यानाच्वंगु दु, दँय् दँसं व्यापक रूपं यानाच्वंगु दु। तर काथि प्याखं धयागु छगू इन्ट्यान्जिबल चाहिँ हेरिटेज, अमूर्त कला ला खः व। तर काथि प्याखं नाप स्वानाच्वंगु पति काथि प्याखंया दबू वइ। दबू धयागु ला, व ला छगू चाहिँ टेक्नोलोजी खः। व ला छगू अलग्गै प्राविधिक चाहिँ पक्षत खः। मला, काथि प्याखं नाप वइबलय् बाजंया खँ, बाजंया चाहिँ, मला, बाजं दय्‌केगु चाहिँ कलानिसें, म्युजिकया चाहिँ असिनिसें कयाः आदि खँ वयेबलय् चाहिँ झीके चाहिँ मतलब, मला, सम्पदाया नाप नाप झीके चाहिँ विजडम नं दु। झी पुर्खापिसं झीत केवल चाहिँ मतलब झीत चाहिँ आनन्दपूर्वक, सुखपूर्वक चाहिँ जीवन हनेगु लागि नखःचखः, बाजं, कला, संगीत तक बियातःगु मखु। व सृजना यायेगु पति ज्ञान नं झीके दु। मला, झीसं चाहिँ हनाच्वनागु पति व रिचुअल कथं, जो संस्कार कथं, वइत जिमि बाज्यां यात, जिमि अबुं यात, जिं नं यायेमाः धकाः चाहिँ व छगू चाहिँ मतलब ट्रेडिसनल कन्टिन्युटी कथं उकथं जक यानाच्वनागु पति झीके इटसेल्फ चाहिँ मतलब झीके तःजिगु पति चाहिँ ज्ञान दु, बौद्धिकता दु झीके, होला। अय्‌जूगुलिं आः झीसं खँ ल्हायेबलय् चाहिँ छगू प्र्याक्टिकल खँ चाहिँ मतलब चाहिँ झीगु चाहिँ मतलब दु ट्यान्जिबल, इन्ट्यान्जिबल चाहिँ कल्चर हेरिटेज, मेमेगु चाहिँ मतलब वस्तुगत चाहिँ झीके दुगु पति चिजत व नं झीसं क्यनेमाः। मला, आः देगः धकाः धायेबलय् नि, देगः धयागु चाहिँ ट्यान्जिबल कल्चर हेरिटेज खः। तर देगःया ल्यूने चाहिँ न्याता जाःगु पौ दनेगु पति टेक्नोलोजी ला व ला नलेज खः नि। झीसं न्याता पौ देगःया जक खँ ल्हानाच्वना, मला, उयो आर्टया विषय जक खँ ल्हानाच्वना, अले अन दुगु पति सिद्धिलक्ष्मीया तान्त्रिक खँ जक ल्हानाच्वना। तर व देगः दनेगु पति गु नलेज, टेक्निकल चाहिँ व बौद्धिकता खः, उइ विषय झीसं व जक खँ ल्हानाच्वना। अय्‌जूगुलिं झीसं आः वयाः चाहिँ दाबी यायेमाःगु चाहिँ छु धकाः धाःसा, नेवाःत धइपिं सांस्कृतिक रूपं सम्पन्नपिं जक मखु, जिपिं बौद्धिक समुदाय खः। नलेज एन्ड विजडमया विषयलय् झीसं आः न्हू डाइमेन्सनय्, भाषाया जक खँ ल्हाःसा नं, व्याकरणया जक खँ ल्हाःसा, थन अब झी बज्रमुनिजीपिं, झी चाहिँ अनिलजीपिं, मास्टर राजीवजीपिं, मला, लिंग्विस्टिक्सया जक खँ ल्हाःसा नं उके नं ला नलेज माल नि। फोनोलोजी नलेज माल, मला, उयो चाहिँ मतलब चाहिँ झीसं चाहिँ लिंग्विस्टिक्सया, मतलब सेमान्टिक्सया चाहिँ मतलब चाहिँ नलेज त माल, आदि आदि कारणं यानाः आः वयाः नेपाल भाषा एकाडेमी चाहिँ छु चाहिँ मतलब छु धाःसा झीगु नेवाःतय्‌गु चाहिँ संघ संस्थाया एक्टिभिटिज भतिचा न्हूगु पति आयामय् वनेमाः धकाः छगू चिं कथं झीसं थुसि हे तिनि नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोश, गैर साहित्यिक, होला, गैर चाहिँ साहित्यिक छगू चाहिँ गतिविधि यायेगु धकाः झीसं उकथं चाहिँ छगू न्हूगु पति पलाः न्ह्याका। यक्वसिनं उइत चाहिँ च्वछायेगु नं ज्या जुल। यद्यपि उके मगाः मचाः, कमी कमजोरी, त्रुटि दुगु दु, यक्व हे दु, उइत भिंकेमाःगु आपालं खँ दु। व नं चाहिँ आः छु धकाः धाःसा छिकपिन्त व छगू नं कने। व नेवाः चाहिँ मतलब चाहिँ कल्चरल इन्साइक्लोपिडिया पिहां वये धुंकाः आः सेकेन्ड उइत डिजिटलाइज यायेगु व ज्या सुरु जुइधुंकल। उइत आः झीसं कन्हय् कंस वया पुरा परियोजना चाहिँ पूवने धकाः धाःसा कन्हय् झी चाहिँ नेवाः ज्ञान धकाः, ज्ञानकोश होला। नेवाः ज्ञानकोश धइगु पति चाहिँ अनलाइनया चाहिँ वेबसाइटया एड्रेस दु। व एड्रेसय् वनाः चाहिँ क्लिक याःसाथ कि व होल ज्ञानकोशया न्यागू भोल्युम वइ। व उलि जक वइ मखु, वया विशेषता धइगु चाहिँ छु धकाः धाःसा, उके धिमय् धइगु पति खँ ग्वःगु धकाः धाःसा धिमय् छिं चाहिँ क्लिक याःसाथ कि what is धिमय्? धिमय्‌या किपानिसें कयाः, धिमय्‌या विषयनिसें कयाः, धिमय्‌या ब्वलंनिसें कयाः, इतिहासंनिसें कयाः सारा चिज चाहिँ व क्लिक याःसाथ कि वइ। आः झीसं डेभलप यायेत्यनागु छु धाःसा व छगू इलस्ट्रेट चाहिँ मतलब चाहिँ वेबसाइट जुइ। नाप नापं चाहिँ व क्लिक यायेबलय् धिमय् धकाः धायेबलय् चाहिँ तःगू धिमय्‌या ब्वल गज्याःगु, यल्पू धिमय्‌या चाहिँ ब्वल चाहिँ गज्याःगु, व ब्वल अडियो नं वइ। क्लिक याःसाथ कि धिमय् थाहां वइगु चाहिँ व सः नं वइ। नाप नापं चाहिँ जात्रापाताय् धिमय् थानाच्वंगु पति भिजुअल नं वइ, व चाहिँ वइ हला। अले उलि जक मखु, झीसं आः डेभलप यायेत्यनागु पति डिजिटल चाहिँ व वेबसाइटय् चाहिँ झीसं दय्‌कातयागु ज्ञानकोशय् दुतिनाच्वंगु पति गुलि नं इन्फर्मेसन व ला अन एभाइलेबल जुइ जुल। नाप नापं झीसं आः डेभलप यायेत्यनागुलिं चाहिँ धिमय् सम्बन्धी संसारभरि गुगु वेबसाइटय्, गुगु लाइब्रेरी, गन गन धिमय् सम्बन्धी चाहिँ च्वयातःगु दु, ब्वने ज्यू धइगु व लिंक नं झीसं बी। अले उलि जक मखु, आः झीसं दय्‌कातयागु वेबसाइटय् चाहिँ छु धकाः धाःसा सुं नं चाहिँ व वेबसाइटय् भिजिट याःपिं सुं नं चाहिँ मतलब चाहिँ इन्डिभिजुअलं थःगु छुं कन्ट्रिब्युसन तयेमाल धकाः धाःसा अन च्वयातःगुलिं मगाः मचाःगुलिं थःपिन्सं स्यूगु पति धिमय् विषयलय् अन टाइप यानाः उके व इन्डिभिजुअली कन्ट्रिब्युट नं याये ज्यू। तर अब इन्डिभिजुअली कन्ट्रिब्युट यायेबलय् खःगु खँ चाहिँ वं तल ला कि, हानं मखु मिले मजूगु खँ तल धइगु, व चाहिँ अथोरिटी चाहिँ व चाहिँ स्वयाः व खः जुल धकाः धाःसा उइत अथोराइज चाहिँ याइ, मखु खः धकाः धाःसा व अन रेकर्ड याये जक चाहिँ व उत हला। उकिं चाहिँ थुइत एकदमै आःया आइटी कथं चाहिँ, आःया अवस्था कथं, गुकथं चाहिँ संसारय् आइटी इन्फर्मेसन डेभलप जुयाच्वंगु दु, उइत ल्वय्‌क झीसं चाहिँ थ्व ज्ञानकोश चाहिँ डिजिटलाइज याये थुसी, थ्व असार तक दुने चाहिँ व ज्ञानकोश न्यागू भोल्युमय् वया फुक्कं चाहिँ उइत चाहिँ डिजिटलाइज इन्द्रिय चाहिँ जुइ। मेगु साउनंनिसें चाहिँ उइत चाहिँ बांलाकेगु, उइत चाहिँ मतलब चाहिँ मेमे कथं चाहिँ डेभलप यायेगु, व दक्व सफ्टवेयरत झी इन्जिनियरतय् छगू पुचलं चाहिँ टिमय् च्वनाः चाहिँ ज्या यानाच्वंगु दु। अनिलजी, झी चाहिँ तेजरत्नजी आदि आदिपिं च्वनाः चाहिँ उके टेक्निकली ज्या यानाच्वंगु दु, न्हिसि न्हिसि हे उके ज्या यानाच्वंगु दु। आः जिं धायेत्यनागु छु धकाः धाःसा थुकथं चाहिँ झीसं नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोश दय्‌काः नं नेपाल भाषा एकाडेमी साहित्य, संगीत, लिटरेचर, व मतलब चाहिँ थ्व चाहिँ मतलब कला जक मखु, उया नं उखे वनाः चाहिँ झी नेवाःतय्‌सं चाहिँ कला न्ह्याकेमाः, झीगु चाहिँ अभियानत उखे वनेमाः धइगु पति व छगू चाहिँ मान्यताया आधारय् थ्व निगू पलाः कथं, ज्ञानकोश चाहिँ छगू पलाः, न्हापांगु पलाः। थ्व निगू पलाः कथं चाहिँ नेवाःत धइपिं, भ्वय् नइपिं, प्याखं ल्हुइपिं, म्ये हालीपिं, जात्रा याइपिं, मखु ला, उलि जक मखुना, ज्यापुलं फिनाः चाहिँ न्हूदँबलय् भिंतुना जक धाः वइपिं मखुना, जिमिगु ल्यूने चाहिँ थुलि चाहिँ मतलब ज्ञान दु, अपार ज्ञान दु धकाः धइगु। व उकिया लागि चाहिँ थुसी झीसं न्हापांखुसी नेवाः ज्ञान धकाः धायेबलय् मेमेगु चाहिँ नन टेक्निकल नं नलेज त दु, हला, आर्ट सम्बन्धी नं नलेज त दइ, मेमे सम्बन्धी नं नलेज त दइ। तर थुसी झीसं चाहिँ याये धुंकूसा स्पेसली हे नेवाःतय्‌गु चाहिँ क्राफ्टम्यानसिप सम्बन्धी, शिल्प सम्बन्धी, नेवाःतय्‌गु चाहिँ टेक्नोलोजी, प्रविधि सम्बन्धी व ज्ञानयात कयाः झीसं चाहिँ दकलय् न्हापांगु पति, अय्‌जुयाः थुइत न्हापांगु पति राष्ट्रिय स्तरीय पति चाहिँ वर्कसप, कार्यशाला, ज्यासना चाहिँ मतलब चाहिँ यायेत्यनागु दु। अले आः उखे जिं न्हाचः धयाथें, छिकपिन्सं नं चाहिँ ठ्याक्क लुमंकादिल। झीगु ज्ञान थुलि दु, थुलि दु। मला, थ्व टेक्निकल चाहिँ मतलब विषयलय्, प्रविधि व शिल्पया विषयलय् जक खँ ल्हायेगु खःसा नं थुलि व्यापकता दु। उकिं चाहिँ थ्व ज्या थुसि हे यानाः, छकः जक यानाः दक्व लागाय्, दक्व विषयलय् झीसं प्रवेश जुइ हे फइ मखु। थुलि व्यापक चिजत दु। जस्तै, झी सृजना बहिनी चाहिँ मतलब केहेँनं चाहिँ यायेत्यंगु पतिगु नेवाः सिकःमि प्रविधि सम्बन्धी वय्कःयागु चाहिँ वर्किङ पेपर ज्याछ्यानापौ चाहिँ वय्कःयागु विषयलय्। आः कन्हय् वय्कलं चाहिँ व पेपर प्रेजेन्ट याइबलय् उकिं नं व खँ ला वइतिनि नि। तर छगू जिं इन्स्टान्स, छगू चाहिँ नमुनाया रूपय् जक बी। सिकःमि ज्या धकाः धायेबलय् छेँ दय्केबलय् नं सिकःमि ज्या ला माल। छेँ दय्केबलय् मू लुखा नं सिकःमि ज्या खः, स्वानय् नं सिकःमि ज्या खः, झ्याः नं सिकःमि ज्या खः, धलिं नं सिकःमि ज्या खः, त्वनासि नं सिकःमि ज्या खः, निना नं सिकःमि ज्या खः। मला, सिकःमि ज्या धकाः धायेबलय् छेँ छखाया जक खँ कायेबलय् नं थुलि विस्तृत, थुलि व्यापक चाहिँ व सिकःमि ज्याया चाहिँ लागत दु। तर सिकःमि ज्या धयागु चाहिँ छेँ दनेबलय् जक मखु, हल्चा दय्केबलय् नं सिकःमि ज्या माः, सतः दय्केबलय् नं सिकःमि ज्या माः, चपाः दय्केबलय् नं सिकःमि ज्या माः, मला, देगः दय्केबलय् नं सिकःमि ज्या माः, अनं वयाः चाहिँ चिबाः, स्वयम्भू थें याःगु चिबाः देगः दय्केबलय् नं सिकःमि ज्या माः, मला। सिकःमि ज्याया जक खँ ल्हायेबलय् नं उया चाहिँ मतलब चाहिँ विधा थुलि व्यापक दु। अले व व्यापकताया हिसाबं चिकिचाक जक छगू जक छुकू ताय्‌गु गय् यानाः, गन थाय् च्वंगु पति धलिलय्, गन थाय् च्वंगु चिलय् गय् यानाः छुकू ताय्‌गु। तिकिझ्याः दय्केबलय् गज्याःगु पति चाहिँ लक सिस्टम त तयागु। सँझ्याः दय्केबलय् गज्याःगु पति लक सिस्टम त तयागु। मला, व दक्व हे चाहिँ मतलब चाहिँ झीगु टेक्नोलोजी, टेक्नोलोजी चाहिँ श्रम याइगु पति टेक्नोलोजीया छगू पार्ट दुसा, गुगु पति चाहिँ सिँजय् लागि ज्याभःत गज्याःगु छ्यली, रन्दा गज्याःगु छ्यली, हं गज्याःगु छ्यली, कःति गज्याःगु पति छ्यली, मला, आदि आदि थुलि चाहिँ मतलब चाहिँ व्यापक चाहिँ अछित दु। उकिं चाहिँ झीगु शिल्प सम्बन्धी नलेज नि, सिकःमि सम्बन्धी जक खँ ल्हायेबलय् नं थुलि व्यापक विस्तृत दु। अन ल्वहंकःमि खँ वइ, लुँकःमि खँ वइ, नकःमि खँ वइ, मला, मेमेगु चाहिँ विषयलय् वइ, उकिं झीगु प्रविधि खँ ल्हायेबलय् ला थुलि व्यापक दु। उकिं झीसं चाहिँ थुसि, थ्व छगू चाहिँ झीसं न्हापांगु पलाः छीत्यना। थ्व पलाः छीगुलिं चाहिँ झी सकसियां कुतः यानाः थुइत गुलि व्यापक याये फइ, गुलि तःजिक, गुलि सफल रूपं झीसं थुइत क्वचाय्‌के फइ, उगु अनुभवय् निगू पति चाहिँ राष्ट्रिय गोष्ठी हानं यायेबलय् थुइसिबें व्यापक रूपं, थुइसिबें प्रभावकारी रूपं, त आः थ्व गोष्ठी धयागु ला वय्‌कलं चाहिँ प्रस्तुत याइगु ज्यापौ वय्‌कः छम्ह विज्ञ रिसोर्स पर्सन जुल, वय्‌कलं पेश याइ। तर वर्कसपय् वनेबलय् ला वय्‌कःयात नं हानं फिडब्याक झीसं बीमानि। झीके झीके दु नलेज नं। उकिं थ्व धयागु पति चाहिँ छम्ह व्यक्तित न्ह्यब्वयाः व जि सःम्ह धकाः न्ह्यब्वयेगु कथं मखु, निगू पक्षय् च्वनाः चाहिँ ज्ञानया चाहिँ कालबिल याःगु। व कालबिल याःगु नं छु धाःसा झीगु समुदायत अझ झीगु गु ज्ञान आः दुगु खः, उइत अझ ब्रडर, अझ वाइड, अझ उइत रिच याःगु, उइत अझ तःमि याःगु पति झीगु थ्व चाहिँ कुतः खः। झीगु पुर्खां गुलि याना थकल, व ला दये दु। तर उइत अन हे तक तयातयेगु ला कि, मला, उइत अझ न्ह्याके यंकेगु। न्ह्याके यंकेगु धकाः धायेबलय् थौंया चाहिँ मतलब चाहिँ जुग गु खः, थौंया चाहिँ ई खः, उया ल्वय्‌क नं जुइमाल। व टेक्नोलोजी ला थौंया युग नालाकाइगु कथं नं जुइमाल, मला। थौंया युगयापिं ल्याय्म्ह पुस्तां उइत चाहिँ जिमित नं थ्व यः, जिमिसं नं थुइत चाहिँ मतलब चाहिँ अपनत्व काये धाइफइगु नं जुइमाल, मला। अय्‌जूगुलिं ठ्याक्क स्वयेबलय् चाहिँ छगू राष्ट्रिय चाहिँ मतलब चाहिँ गोष्ठी यायेगु थें जक जू। राष्ट्रिय गोष्ठी याये धुंबलय् ब्वनापौ बिल, वा धाल, भाषण बिल, ताली ताल, सिधल, च्या त्वन, वन, सिधल। तर थुकिया लागि झीसं थ्व औपचारिक यलय् च्वनागु मखु। थुकिया चाहिँ मू उद्देश्य धइगु इन्टायर बिल्कुल नेवाः समुदाययात जिमिगु बौद्धिकता, जिमिगु शिल्प, जिमिगु ज्ञान चाहिँ थुलि तःजि, थुलि तःमि धकाः धइगु क्यनेगु लागि, उइत स्थापित यायेगु लागि, उइत हानं आः वइगु झीगु चाहिँ ल्यूपाया चाहिँ ल्याय्म्ह ल्यासेगु युवा न्हू पुस्ता खः। अमित थ्व झीसं कना थके, अमित स्यना थके, अमित इना थकेगु लागि थ्व यायेत्यनागु पति खः। अय्‌जूगुलिं थुसी थुलिमछि नेवाःतय्‌के थुलिमछि ज्ञान दुगु कारणं यानाः थुसी स्वता ख्यलय् जक झीसं यायेत्यना। छता चाहिँ सिकःमि सृजनाजी चाहिँ थ्व यानादिल। वय्‌कः थ्व आर्किटेक्चरिङ, नेवाः आर्किटेक्चरिङ सम्बन्धी वय्‌कलं चाहिँ पीएचडी चाहिँ मतलब चाहिँ फेलोसिपय् रिसर्च यानाच्वंगु अन्तिम अन्तिम इलय् थ्यन मखु ला। हला, वय्‌कः तसकं हे थ्व ख्यलय् यक्व हे ज्या यानाच्वनादीम्ह छम्ह चाहिँ स्रोत व्यक्ति, ज्ञाता व्यक्ति नं खः। अले आः मेम्ह चाहिँ वय्‌कः चाहिँ ख्वपयापाखें, ला, स्वनिगः ख्वपयापाखें प्रतिनिधित्व यानादी। मय्‌जु नं जुल, लैंगिक हिसाबं नं सारा चाहिँ मय्‌जुपिनि प्रतिनिधित्व यानादी जुल। अले मेम्ह वय्‌कः चाहिँ बुद्धिरत्न चाहिँ डंगोलजी, वय्‌कः यलय्‌पाखें ख्वनायागु पति चाहिँ भाजु खः वय्‌कः। वय्‌कः नं, वय्‌कःया चाहिँ शिक्षा बोटनी मास्टर यानादीगु खः हला। अले वय्‌कः चाहिँ थःम्हस्यां नेवाः चाहिँ मतलब प्रविधिया चाहिँ कृषिया बुझे ज्ञान दु। व प्र्याक्टिकल हे चाहिँ वय्‌कलं थःथाय् चाहिँ च्वनाः चाहिँ ज्या यानाच्वंगु न्हू न्हू कथं चाहिँ व नेवाः चाहिँ मतलब कृषि चाहिँ गु प्रविधि खः, प्रणाली खः, उइत बुस्टअप यायेमाः धकाः थःम्हस्यां प्र्याक्टिकली यानाच्वंम्ह छम्ह अनुभवी चाहिँ स्रोत व्यक्ति खः हला। आः स्वम्हम्ह व्यक्ति धकाः धयाबलय् पद्मसुन्दर जोशी मखु ला, जिं स्वयेबलय् वय्‌कःया नां उलि कनाच्वने माःगु मखु थें च्वं, वय्‌कः येँयागु पति खः हला। येँ, यल, ख्वप यानाः नं छगू झीगु चाहिँ क्षेत्रीय हिसाबं नं प्रतिनिधित्व जुइगु कथं, लैंगिक हिसाबं नं प्रतिनिधित्व जुइगु कथं, अले पद्मसुन्दरजीं चाहिँ झीत अन ज्ञानया विषय खँ ल्हानादी वय्‌कःया लागा धकाः धयागु धाःसा नेवाःतय्‌गु बस्ती, अर्बन सिभिलाइजेसन, नेवाःतय्‌गु नगरीय सभ्यता दु, मला, व सभ्यताया चाहिँ छु छु चाहिँ झीगु ज्ञान, झीगु चाहिँ मतलब चाहिँ बौद्धिकता गुकथं चाहिँ तःमि तःजि धकाः धयागु पति खः। उकिं वय्‌कलं व्यापक रूपं चाहिँ व कार्यपत्र चाहिँ न्ह्यब्वयादी। वय्‌कः अर्बन चाहिँ मतलब सिभिलाइजेसन विषय, अर्बन प्लानिङ विषयलय् वय्‌कलं चाहिँ थःगु डिग्री हासिल यानादीगु खः। काठमाडौं महानगरपालिकाय् च्वनाः तःधं तक अर्बन प्लानिङ सम्बन्धी ज्या नं यानादीगु दु। वय्‌कःया खुन्हुतिनि पिहां वःगु पति हिति प्रणाली धाःगु पति किताब ला छिकपिन्सं ब्वनादी जुइ। व यलया, खास यानाः यलया पति हितितय् विषयलय् रिसर्च यानाः चाहिँ वय्‌कलं चाहिँ तसकं हे बांलाक झीगु हिति प्रणाली, हिति धयागु खालि ट्यान्जिबल हेरिटेज जक मखु, झीगु मूर्त सम्पदा जक मखु, ल्वहंया चाहिँ हिति छगू दइ, लः वइच्वनी, मला गाः दइ, दइ, व उलि भौतिक संरचना जक मखु, उया ल्यूने दइच्वंगु पति टेक्निकल चाहिँ झीगु सिस्टम खः, व सिस्टम गुलि चाहिँ मतलब चाहिँ विकसित खः धकाः धयागु पति विषय वय्‌कलं चाहिँ एकदमै बांलाक च्वयादीगु दु। वय्‌कःयात आः थुसी वय्‌कलं ज्यापु च्वया धकाः चाहिँ भाला कयादीगु दु। सायद कन्हय् कंस गते वय्‌कःपिं स्वम्हं 20 गते धकाः धयागु दु। वय्‌कःपिन्त च्वयाः तयार यानाबियादिसँ धकाः धयागु, वय्‌कःपिन्सं ज्यू नं धयादीगु। आः थ्व वय्‌कःपिं स्वम्हं झीगु नेवाः ख्यलय् चाहिँ मला उस्त न्ह्यःने चाहिँ मवःपिं चाहिँ न्हू ख्वाःपाःत खः। अले नेपाल भाषा एकाडेमी छगू मान्यता नं छु, न्हून्हूपिं चाहिँ बौद्धिक ख्यःयापिं मनूत नं झी नेवाः समाजय् दुने इस्टाब्लिस यायेमाः, वय्‌कःपिन्त चाहिँ न्ह्यःने हयेमाः धकाः धयागु हिसाबं वय्‌कःपिन्त नं झीसं चाहिँ विशेष चाहिँ अनुरोध यानाः चाहिँ वय्‌कःपिन्त थन हयादीगु। अले मेगु चाहिँ थुकी हानं चाहिँ महत्त्वपूर्ण खँ चाहिँ छु धकाः धाःसा थुकी चाहिँ मोडरेट यानादीपिं विज्ञपिं स्वम्ह नं चाहिँ छु धकाः धाःसा स्वम्हं हाइली एडुकेटेड, हाइली चाहिँ मतलब चाहिँ सम्मानित चाहिँ मतलब चाहिँ व्यक्ति छम्ह मय्‌जु संगीता सिंह। वय्‌कः नं प्रोफेसर हे खः, मय्‌जु संगीता सिंह। मेम्ह भाजु भीम प्रसाद श्रेष्ठ, वय्‌कः नं प्रोफेसर हे खः। अले मेम्ह मय्‌जु अञ्जना सिंह, वय्‌कः नं प्रोफेसर, स्वम्हं प्रोफेसरतय्‌सं झीगु स्वंगू सेसनया चाहिँ, स्वम्हेसिनं चाहिँ झीगु स्वंगू सेसनया चाहिँ मोडरेसन चाहिँ यानादी हला। ला आः झीगु थ्व ज्याझ्वःया मोडालिटी चाहिँ छु धकाः धाःसा, 11 इलय् झी सकलें राष्ट्रिय सभागृहय् मुनादी माली। अले आः थ्व नेवाःतय्गु ख्यलय् थुलि तःजिगु, थुलि चाहिँ बौद्धिक व चाहिँ प्राज्ञिक स्तरया चाहिँ थ्व ज्या जुइगु लागि, जुइगु जुलिं थुके कम से कम झीसं राष्ट्रिय सभागृहया हलय् मजाल धकाः धाल धाःसा ला, मला। झीगु थुलिमछि तःजिगु ज्या यानागु चाहिँ झीसं खालि, छु धाइ, माकफी याये थें जक जुइ। मला, झीसं तःजि धकाः धाये। उकथं झी सकसिनं का थ्व चाहिँ ज्याझ्वलय् झी अनिवार्य रूपय् भ्वछि भ्वछि हे वयेमाः अन धकाः धइथें झी सकसिनं थौंनिसें हे थ्व ज्याझ्वलय् ब्वनापौ, सोसियल मिडियाय् ला थ्व ब्वनापौ ला तये तइ, छिकपिन्सं नं वइ। तर अथे खःसां नं जि थः हे नं थ्व ज्याझ्वःया चाहिँ मतलब चाहिँ ग्वसाः खः नि, ग्वसाः खलःया दुजः खः नि धइगु व अपनत्व कयाः गुलि फु उलि थ्व ज्याझ्वःया चाहिँ प्रचार प्रसार याकेगु, थुइ सफलताया लागि, तिबः बीगु लागि छिकपिं सकसितं नेपाल भाषा एकेडेमीपाखें जिं चान्स हिसाबं छिकपिन्त इनाप यानाच्वनागु दु। छाय् धाःसा व फर्स्ट सेसनय् झीसं मू पाहां कथं झी हनेबहःम्ह चाहिँ उपप्रधानमन्त्री प्रकाशमान सिंहयात चाहिँ झीसं चाहिँ मू पाहां कथं सःतातयागु दु। जिं वय्कःयात वना वना नापलाःबलय् वय्कः जिगु थ्व चाहिँ सर्ट ब्रिफिङ न्यनाबलय् वय्कः थुलि एक्साइट जुयादिल। जिं ला मेमेगु दक्व कार्यक्रम त्वःताः नं जि थ्व कार्यक्रमय् वया। जिं ला थ्व एंगलं, थ्व कोणं नेवाःतय्गु बौद्धिकता, ज्ञान, शिल्पया एंगलं ला जिमिसं बिचाः यानागु मदुनि आःतक। थ्व एकदमै जिमिसं सीकेमाःगु पति नलेज न्हूगु खँ जुल, जि वया धकाः वय्कलं धयादीगु दु हला। अले मू पाहां वय्कः जुयादी। आः थ्व चाहिँ येँ महानगरपालिका नाप नं जाना याःगु दु नि। येँ महानगरपालिकापाखें मेयर बा, उपमेयर चाहिँ थुके चाहिँ उपस्थित जुयादी। अले मेगु चाहिँ झी सहकार्य धइगु नेपाल आदिवासी जनजाति उत्थान राष्ट्रिय प्रतिष्ठान नाप नं जाना चाहिँ झीसं यानागु दु। अन मखु उपाध्यक्ष रेशम तमु धाःम्ह, वय्कलं थुके चाहिँ झायादी। अले थुके चाहिँ झीत नगरपालिकां नं तिबः ब्यूगु दु, सहकार्य जुल। अले आदिवासी जनजाति प्रतिष्ठानं नं झीत तिबः ब्यूगु दु, वय्कःपिं नाप नं सहकार्य जुल। मेगु चाहिँ झीत साल ट्रेडिङ लिमिटेडं नं छुं छुं चाहिँ थुकित चाहिँ तिबः ब्यूगु दु। उकिं न्हापांगु चाहिँ छगू ति झीगु चाहिँ उलि ज्या चाहिँ जुइ। लिसः ला छगू सिबें अप्वः चाहिँ अन चाहिँ ताः जुइ मखु। छगू धुनिसातके वया सकलें औपचारिक चाहिँ उलि ज्या चाहिँ क्वचाइ, तर झी दक्वं अन हे च्वंच्वनी, दबुलिइ दुपिं पाहांपिं क्वहां झाइ, अले वय्कःपिं प्रस्तोतात अन चाहिँ दबुलिइ झाइ, अले चाहिँ सहजीकरण याइपिं स्वम्ह चाहिँ विद्वत्त नं झाइ, अले वय्कःपिन्सं अन स्लाइडय्, अन चाहिँ स्क्रिनय् स्लाइडय्, वय्कःपिनि कार्यपत्र ला ततःपं हे जुइ, 15गू पेज, 20गू पेज, आः व कार्यपत्र अन ब्वनाः न्यंकाच्वनीबलय् छम्हय्सिया घन्टौं घन्टा ई काइ। उकथं चाहिँ मतलब चाहिँ मला, छम्ह छम्हय्सिया ई नं खँ चाहिँ मला, सन्तानजी, झासँ ला। ए, सन्तानजी। हजुर। यक्व ई काइ जुल। अय्जूगुलिं झीसं वय्कःपिन्त अनुरोध यानागु छु ला, छिकपिनिगु कार्यपत्र चाहिँ अन प्रिन्ट यानाः हार्ड कपी हे अन झीसं इनाबी, फुक्कसित इनाबी। ज्यूसा चाहिँ इन एडभान्स यानाः अनलाइन यानाः तयेगु चाहिँ झीसं चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ अन चाहिँ पावर पोइन्ट प्रस्तुत यानादी। व 15 15 मिनेटय्, छम्ह छम्हय्सिया 15 15 मिनेटय् व कार्यपत्र पेश याइ। उखे मध्ये चाहिँ जिगु नं छगू कार्यपत्र दु, जिगु चाहिँ थिम कन्सेप्ट, लिड चाहिँ मतलब चाहिँ पेपरय् थ्व गुगु छिकपिन्त कनाच्वनागु खः, व कन्सेप्ट चाहिँ दकलय् मध्ये न्ह्यःने थिका बी माःगु पति जुल। उखे लिड कन्सेप्ट कथं जिगु कार्यपत्र चाहिँ अन प्रोजेक्सन यानाः चाहिँ क्यनीगु कथं मखु कि, जि अन वनाः प्रिन्ट आउट यानाः झीसं इनाबीगु ला जुइ हे जुइ उखे, मखु ला। तर चाहिँ जिगु चाहिँ स्लाइडय् उकथं चाहिँ मतलब गोष्ठी छलफल यायेगु कथं चाहिँ व जुइ मखु। उखे मेजर चाहिँ स्वंगू ज्यापौलय् चाहिँ झीसं सहलह चाहिँ प्यकेगु जुइ। अले वय्कःपिं स्वम्हय्सिनं अन ज्यापौ चाहिँ न्ह्यब्वये धुंकाः आः 15-15 मिनेट हिसाब यात धाःसा 45 मिनेट अप्वः मवःसा छघौ चाहिँ पनि। व धुंकाः चाहिँ झीगु व प्लेनरी सेसन। व मंकाः चाहिँ मतलब चाहिँ सेसन चाहिँ अन सिधइ। चाहिँ राष्ट्रिय सेवकतय्गु अन चाहिँ पासापिसं मिलाइ स्वथाय् चाहिँ मतलब स्वंगू पुचः यानाः चाहिँ अन चाहिँ छलफल याकेगु पति। व छलफल नं झीसं 1.5-2 घण्टा छलफल याकेगु चाहिँ जुइ होला। अले वया लिपा वय्कःपिन्सं अन कार्यपत्र प्रस्तुत यानाः अन छलफल जुयाः सिधये धुंकाः अन चाहिँ सहलह जुये धुंकाः हानं ल्याः वयाः प्लेनरी हानं चाहिँ अन छु छु जुल धइगु व खँ चाहिँ हानं छकः झी चाहिँ ल्याः वयाः अन सहलह याये जुइ। व सहलह याये धुंकाः अन वःपति दक्व खँ झीसं थौंको अरविन्दजी वइच्वं, अरविन्द दु खला। अले अरविन्दयात जिं धयागु दु होला। थ्व चाहिँ स्वंगुलिं पुचलय् चाहिँ र्‍यापोर्टाज होला, नेवाः पत्रकारतय् चाहिँ स्वम्ह स्वम्हय्सिगु चाहिँ पुचः नं बियाब्यु धकाः धयागु दु। सुरजजी नं थन हे दी होला, नायः। छिकपिं चाहिँ ज्वनाः स्वम्ह स्वम्ह होला, पुचःया लागि चाहिँ बियाब्यु धकाः। अले वय्कःपिन्सं चाहिँ हरेक पुचलय् छु छु गतिविधि जुल, छु छु सहलह जुल धइगु वय्कःपिन्सं दक्व रिपोर्ट यानादी। अले आः झीसं चाहिँ थ्व पुचः छलफल जुइ धुंकाः अन चाहिँ सहलहलय् झी सहमत जुइ धुंकाः चाहिँ 4:30, 4 बजे चाहिँ झीसं क्वचाय्काः धुंकाः अले अन चाहिँ मतलब झीसं चाहिँ व जिगु पति खँ छगू आर्काइभ्स डकुमेन्ट थें यानाः व सफू हे चाहिँ पिकाये जुइ। ताकि व सफू कन्हय् सुं नं चाहिँ व विषयलय् अध्ययन याः वइपिं, रिसर्च याः वइपिं, मतलब सुं नं स्वदेशी विदेशीतय् लागि चाहिँ व बांलाःगु पति छगू जुइ। अले वया लिपा चाहिँ झीसं नेक्स्ट इयर यात धकाः धाःसा थुसी चाहिँ झीसं बुँज्या सम्बन्धी, नगरीय सभ्यता सम्बन्धी, सिकःमि सम्बन्धी यात धाःसा मेगु चाहिँ इलय् चाहिँ धातु चाहिँ मतलब चाहिँ शिल्प सम्बन्धी याये फु। मेगु विषयलय् चाहिँ म्हितब झीगु चाहिँ मतलब चिकं चाहिँ गय् यानाः नेवाःतय्सं चाहिँ दय्केगु पति, अय्लाः गय् यानाः काइगु पति झीगु चाहिँ नलेज सम्बन्धी, मतलब झीगु ज्ञान सम्बन्धी ले। आः झीसं वइत ज्ञान कथं ल्वःमंके धुन का। झीसं ज्ञान नि। मचा बूबलय् मस्तय्त चाहिँ मतलब चाहिँ चिकं फुकेगु पति। मस्तय्त चिकं फुकेगु धइगु ला, व झीगु छगू मौलिक ज्ञान खः। गु ज्ञान चाहिँ थौंकन्हय् चाहिँ युरोपय् थुलि सेलेबल, युरोपय् चाहिँ मस्तय्त चिकं फुकेगुपिं चाहिँ मिसा मस्त चाहिँ थुलि मालाच्वंगु दु, थुलि मालाच्वंगु दु। अथे हे धइथें झी न्हापा नौतय्सं थन सुं नौ दु, दु ला, मदु ला, नापी तसकं मदु ला। न्हापा नौतय्सं नि, मला, मसाज याइगु, मला, गज्याःगु गज्याःगु चाहिँ त्वःधू ल्हाः, अमिसं लेप तक तयाः चाहिँ, मला, जरेन बे प्लास्टर प्लिस्टर धइगु, गबलय् वःगु हे मदुनि, गज्याःगु गज्याःगु यानाबी, झी गज्याःगु गज्याःगु स्याःगु थासय् अमिसं चाहिँ थक थक चाहिँ मतलब ल्हातुति संकाः, मतलब चाहिँ अमिसं व टेक्नोलोजी ला झी तन वने या। मला, अय्जूगुलिं थ्वया थ्याःगु नं विषय झी हानं सहलह यानाः यक्व खुसि यायेबलय् चाहिँ हानं न्हूगु पति विषयलय् यानाः झी स्वयेबलय्, झी सकलें जानाः थुइत चाहिँ सफल याये फत धकाः धाःसा नेवाःतय् चाहिँ झीगु चाहिँ इन्टायर चाहिँ मतलब झीसं यानाच्वंगु नेवाः जाति, भाषा, संस्कृति, समुदायया लागि यानाच्वंगुलिं थ्व छगू न्हूगु पलाः जुइ। अले झीसं फुर्तिका साथ, गर्वका साथ झीसं छु धाइ रे, नेवाः धकाः धयागु जाति मखु न्हा, नेवाः धयागु समुदाय मखु न्हा, नेवाः धयागु it is a civilization। थ्व ला छगू सभ्यता खः, गथे मिश्रया सभ्यता, होला, झीगु चाहिँ गंगा नदीया सभ्यता, सिन्धु सभ्यता, युनानी सभ्यता, मला, अरबीय सभ्यता, मेसोपोटामिया सभ्यता खः। झीगु नं उलि हे प्राचीन, उलि हे ज्ञान, उलि हे चाहिँ झीगु बौद्धिकता दुगु पति थ्व चाहिँ व सभ्यताया झी चाहिँ मतलब मेम्बर। झीगु लागि ला तसकं गर्वया खँ जुइ, तर व ला प्रमाणित याये माल। नेवाः धयागु छगू सिभिलाइजेसन खः धयागु नि, व ला प्रमाणित याये माल। व प्रमाणित यायेगु छगू प्रारम्भिक झीगु चाहिँ कथं जुइ, जिगु धायेगु थुलि हे होला। अब दिनेश पुजुजी झायेमाःगु खः, मत्यन का होला। अले थुके दक्व कोअर्डिनेसन, वय्कःपिं रिसोर्स पर्सनत मालीगु, झीगु चाहिँ मतलब चाहिँ मोडरेटरत मालीगु, आदि आदि खँ चाहिँ झी डाक्टर दिनेश पुजु, वय्कः नेपाल विज्ञान प्रतिष्ठानया हनेबहःम्ह नासया चाहिँ मेम्बर नं खः ला। वय्कलं दक्व हे कोअर्डिनेट, वय्कःपिं लिसे सम्पर्क तयाः दक्व याः वय्कलं यानाच्वनादीगु खः। जिं थुलि हे धाये।